श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तो स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणकात्मदन्या सर्वोपकारकरणाय दयार्दयिता हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः दुर्गे स्मृता हरसिभीतिमशेषजन्तो स्वस्थै स्मृता मतिमती दारिद्र्य दुःख भयहारिणिकात्मदन्या सर्वोपकारकरणाय सदार्थचित्ता श्रीं ह्रीं श्रीं मावह जातवेदो लक्ष्मीर्मनवगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देदा श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ओम ह्रींकारं परमं शुद्धं परमेश्वर्यदायकं कमलाधनदा लक्ष्मी भोगलक्ष्मी नमोस्तुते श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ओम क्लींकारं कामरूपिण्यं कामना परिपूर्तिदं चपला चंपला लक्ष्मी कात्यायनी नमोस्तुते श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं स्मृता हरसिभीतिमशेषजन्तो स्वस्तै स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणिकात्मदन्या सर्वोपकारकरुणाय सदार्द्रचित्ता लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवमणितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभवब्रह्मेन्द्रगङ्गाधरा त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मदा देव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् अक्षस्रक्परशोगदेषु कुलिशं वद्बन्धनः कुण्डिकां दण्डं शक्तिमसिञ्च चर्मजलजं खण्डां सुराभाजनम् शूलं वासुसुदर्शने च दधतीं हस्ते प्रबालप्रभां सेवे शैरिभमर्दिनीमिहमहां लक्ष्मीं सरोजस्थितां श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा महालक्ष्मी देव्या इदं नमः।